जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, आज हम आप मन ला जो महतारी वंदन योजना के पैसा आथे, ओखर चेक कैसे करना है, ओखर बारे में बताबो। तो आप मन कोई भी ब्राउजर में जाहू, जैसे कि गूगल में जाहू, गूगल में जाके ओमा टाइप करहू महतारी वंदन योजना। फिर महतारी वंदन योजना टाइप करे के बाद जो महतारी वंदन योजना की वेबसाइट आही, ओला क्लिक कर दुहू। फिर ओकर बाद आप मन देख सकथव, ये खुल जही। खुले के बाद जो आखिरी म आप मन देख सकथव, कोंटा म जो ये चिन्हा हवे, ओमे जाहू। ओकर बाद ये लिखा है आवेदन एवं भुगतान की स्थिति, तो एला आप मन क्लिक कर लूहू। क्लिक करे के बाद जैसे ये खुल जही, खुले के बाद एमे आप मन देख सकथव, एमे का का लिखा है। जैसे कि एमे लिखा है बेनिफिशरी कोड, तो आप मन ला पता होही तो ओला डाल सकथव, नहीं तो फिर आप मन एमा मोबाइल नंबर, अपन जो महतारी वंदन योजना फॉर्म भरे हो ना, ओ जगह जो मोबाइल नंबर देहू, ओला डाल दुहू। ठीक है, डाले के बाद आप मन ये जो कैप्चा कोड है, कैप्चा कोड ला यहाँ लिख दुहू। जैसे कि एमे लिखा है 8323, तो ऐसे डाल दुहू कैप्चा कोड और ये सबमिट बटन ला क्लिक कर दुहू। जैसे आप मन सबमिट बटन ला क्लिक करहू, ये खुल के आ जाही कि आप मन ला कौन कौन से महीना मा, कौन कौन से बैंक मा आप मन के जो पैसा है आहे, वह दिख जाही। जैसे कि अभी दिखावत है कि आठवां महीना तक के पैसा आहे अउ नौवां महीना के नहीं आहे। तो संगवारी हो, ऐसे आप मन मोबाइल से ही खुद से अपन जो पैसा है महतारी वंदन योजना के, ओला चेक कर सकथव। तो वीडियो कैसे लगिस, एला आप मन जरूर बताहू, लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करहू। तो इसने इसने नवा नवा वीडियो आप मन ला मिलत रही।